चंडीगढ़ से ताली के साथ तनी माई बहन सब कि तो हसे कहली तो हर में हरिया हरिया जन तू अंतरा सिंह प्रियंका करे आ तोहरा से रिक्वेस्ट हो ए राजा तोहरा से रिक्वेस्ट हो आ नौका डिजाइन में लिहा सुना आ सबसे सुपर बेस्ट हो ए राजा सबसे सुपर बेस्ट हो दिल्ली शहर से लइहा हो आ दिल्ली शहर से लइहा हो दिल्ली शहर से लइहा हो आ दिल्ली शहर से लइहा हो तो हसे कहली तो हर जन तू भुलैया आपका नाम ममता है, मम्मी का दीदी के तरफ से आया है। प्रोग्राम बंद होके होने बढ़ गई। अच्छा चलिए ममता जी को बहुत बहुत धन्यवाद। भैया आप लोग कृपया शांति बनाए रखें। हाँ इतनी सुंदर व्यवस्था, इतनी सुंदर। हाँ उधर आप लोग आइए, चलिए उन्हें के कुछ चप्पल भी लाल लोग जो होता। अंतरा सिंह प्रियंका करे तोहरा से रिक्वेस्ट हो आ शादी बात ना एको गहना खरीदल न तोहरा बाटे लूर हो ऐसा तोहरा न बाटे लूर हो आ दिल्ली शहर से लइहा हो आ मटर बाजार से लइहा हो कि तो हसे आ कहली तो हर में हरिया